किसी दिल वाली ने, किसी मत वाली ने हमें खत लिखा है, ये हमसे पूछा। ସାଉଣ୍ଡରେ ଗାନା ବାଜବା ଯେ ସ୍ୱରରେ ତମେ ବି ଗାଇବ ହେଲା, ଯେତିକି ଲମ୍ବା ଗାଇବା ସେଇ ହିସାବରେ। অরুণ। বেসলে ধারবা ছড়াই গেলা করে ভাই। भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा, चल जलधि तरंगा, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा। जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे, जय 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 हे। भारत माता की, भारत माता की, भारत माता की। गणतंत्र दिवस की, गणतंत्र दिवस की, गणतंत्र दिवस की। महात्मा गांधी की, महात्मा गांधी की, महात्मा गांधी की। डॉक्टर राजेंद्र प्रसाद की, डॉक्टर राजेंद्र प्रसाद की, डॉक्टर राजेंद्र प्रसाद की। माता के जय, भारत माता के वंदे मातरम, वंदे मातरम। चंद्र बोस के जय, चंद्र बोस के जय, चंद्र बोस के जय, चाचा नेहरू के जय, चाचा नेहरू के जय, पाल की जय, पाल पाल की जय, पाल पाल की जय, वीर सुरेंद्र की जय, वीर सुरेंद्र की जय, वीर सुरेंद्र की जय। ତାପରେ ଯେତିକି ଉପସ୍ଥିତ ଛୋଟ ଛୋଟ ପର୍ବଟା ପାଳନ କରାଯାଉଛି, ବିଶେଷ କରି ଗାଁ ଗହଳିରେ ବେଶୀ ପାଳନ କରାଯାଉଛି, କାହିଁକି ନା ଆମେ ସହରାଞ୍ଚଳ ପାଖରେ ରହୁଛୁ। ସେଇ ହିସାବରେ ଆମର ସମସ୍ତଙ୍କୁ ଜଣା ଓ ଆଦି ଛାଡ଼, କିନ୍ତୁ ଗାଁ ଗହଳିରେ ଜଙ୍ଗଲମାନଙ୍କରେ ଏଟା ବିଶେଷ ବହୁତ ଧରଣର ମାନେ ପାଳନ କରାଯାଉଛି। ଯାହା ହଉ, ଏଇ ଅବସରରେ ମୁଁ ଗୋଟେ ସାଦ୍ରୀ ଭାଷାରେ ଗୋଟେ ଗୀତ ଗାଉଛି, ଜଣା ଶୁଣାଟା ନାଇଁ, କହିଦେଉଛି। বাড়ির তো কাটে বাবু, আজাদি হিন্দুস্তান, বাড়ির কাটে বাবু, হিন্দুস্তান। ঠিকুন ঠিকুন। বাবু কানুন প্রাণ হরে কানুন। ऐसे दिन जैसे तैसे अब रहब कैसे आगे, ऐसे दिन जैसे अब रहब कैसे आगे, लिखा भाई कारू बाबू, लिखा पढ़ी कारू बाबू बानू रे बानू। इसमें कहानी आहे, बड़े बड़े अभिमान तोहार लेके हमार लेके हुई के का करना है। ये चाची बेरा बारात भरसा में रहा है, उमान के अंदर में है पिंजरा हा, कुड़ाल रे के भात ना पिया नी कोनो नहीं देवात रहा है, उके दिन रात खटुआत रहा है बिना पैसा हा। एखन तो चाहिए ना 10 रुपया पैसा देले भी ए के जाते आराम से मारा तो कमाए ना थे देवाते खाते नहीं उबरा नहीं के राजा राउतिया मान के साथी शासन रहे कोर्रा हमारा था घोड़ा चाबुक हमारा हे चल चल काम कर और दुनिया के भात नहीं भात कि जितना पान पोखरा कोड़ाल जाए बिना पैसा कोड़ाल जाए, राजा को क्या राजपूत माने राजा करात रहे। एखन हमार। चुतुरा दवा है तुम्हार भूखे होई गया हला से लेके बात के तो तोरे ढंग छोटे हा ताकि पढ़बा से खान ले लिखा पढ़ी करा लोग करा माए बाप के कहानी कथा सुना कोन दारू चला के कोन छुट्टी हला उबरे तोहरे काटी माए बाप के साथ करा और इंगले बुलाता, मुट्ठी खेलाता, बाटी खेलाता, जुआ खेला, हाड़ी दारू पियाता। हमरे तो इतना बड़ा हाड़ी दारू नहीं पियात रही। मैं साथी हलो सेखन का टिकट पिए कल एक खान और छूट दल, एक खान पियाती कल छोड़ा दी, एक खान पियात वो छोड़ो गोली मारो हैं। अपन शरीर के बचाए के लागी तोरे के काटी कने पिया जादी पियाता लेकिन कमती करा। तो मोर कहना ही के जो छोटे छोटे छुआ मान अच्छा से लिखा पढ़ी माए बाप के कहानी कथा सुना दो गुड़ कहा दूंगे अच्छा डहारा जावा, जुआ ना खेला, जुआड़ी ना खेला ना देखा माने सब माने बदमाश थोड़ा से सांगे ना होवा, बदमाश थोड़ा से सांग होला तो होय बदमाशी होवा के कहाँ भगवान के कहाँ माए बाप खोजत रहे दी दे लड़के डिब्बी दे के कोई नहीं भागा गोटे चूड़ी भागला तो रेडी लेके भागा था तो भागा था यहाँ जाए इतना परिणत नहीं के गलत और देखना के धारे पर आती ना के हमारे समाज के नहीं के ना दुनिया के नहीं दी तो बड़ आदमी तो है तो फेंक दिया है आगे तो हमरे बचुआ वाला का कर ओहे तेरी तो जो कुछ ही के हमरे के घर राज के बताए के जवान मान एकदम सीमा रेखा है हजार हजार हमरे माझिया है कोनो जाने के नहीं पड़ा जाति बेरा हमरे बड़ बड़ हो जा नेता मान लिखे मन के शासन करा बोले जाना भी मान के तो और कहानी कथा है के जे सब छो मान जितना हा पढ़े के लिए कोशिश करा और माई बाप के कहानी के एखन श्री गणेश क्रिकेटा सरपंच करमना पंचायत के अनुरोध करब हमार बीच में दुई शब्द रखबा। पिला माने सादरी जानছ ना पाठ बोले ओडिया कथा करमा हला किंतु हमर मातृभाषा हमर डिस्ट्रिक्ट रे भाषा हला सादरी ताके भी हमके भूलवार नहीं न ताको हम भूलेबा नहीं। ओडिया भाषा हिंदी भाषा अंग्रेजी भाषा समस्त शिखिबा किंतु हमर प्रथम लैंग्वेज हला हमर डिस्ट्रिक्ट रे सादरी भाषा हला हमें सादरी भी टिके कथा करबा हला। हमर मास्टर आगे आपण मन को तोहरे मन के अच्छा बात कहलक कि नहीं कहलक और गांव कर लगिन सादरी गाना कर गीत कैसे लगलक अच्छा लगलक नहीं तो अच्छा से समझाल कि हमार भाषा में भी बहुत सारा भाषा है ओडिया हिंदी उकर में भी देश कर भक्ति कर कुछ गीत रहेला लेकिन मैं फर्स्ट टाइम सादरी भाषा में मास्टर आज्ञा से सुन लो कि हमरे भी कुछ हमारे ज्ञान बुद्धि रहे कि देश लेकिन हमरे भी गीत गाए रही तो बहुत अच्छा बात है के और नया चीज़ में देख लो अच्छा लगलक। तो छुआ मन तोहरे छोटका है का एखन बड़का होबा देश लेकिन अच्छा काम करबा और मास्टर के जहाँ खड़ा हो जाए नी वहाँ खड़ा होबा और उसने भाषण तोहरे भी देबा करबा कि नहीं बदमाशी करबा कि पाठ पढ़बा पाठ पढ़बा ने आज्ञा जहाँ खड़ा हो जाए नी वहाँ खड़ा हो के तोहरे के भी मौका मिली। यहाँ तोरे खड़ा है इच्छा है कि ना कही इच्छा है नहीं अच्छा से पढ़बा माए बाप कर बात मानबा गलत काम बिल्कुल भी ना करबा बोलक। ओकर बाद पंचायत कर बासी जे मन आई रौरे मन के मैं एक बात एकदम सीधा सीधी जानकारी कर दे चाहिए। यहाँ जो हमरे टूर्नामेंट करत ही ओकर बहुत बड़का उद्देश्य है जे कि हमें यहाँ जाति धर्म वर्ग सबसे दूर फीलिंग्स बाजी से दूर और गांव कर भीतरे हमरे पंचायत कर भीतरे में एक बंधु कर मिलन की फ्रेंडशिप सर्कल एक हमें स्थापित करे चाहिए कि हमरे इस देशवासी करे कि गांव करे कि हमरे एक है कि हमारे शरीर में एक ही खून एक ही हर चीज़ सबर है हमरे के आपसी में कभी भी डिवाइड करके न एक दूसरे के अच्छा काम लेकिन सबके आगे आवे का है एक होए का है गांव कर देश कर नाम करे का। बहुत सारा आदमी हमारी झंडा का के फ्लैग लेकिन जान दे रहे हैं अपन बलिदान दे रहे हैं अपन परिवार के छाड़ के बदौलत हमरे यहाँ मान और सम्मान के साथ हमें खड़ा हुई और तिरंगा पताका के सलूट मार के हमरे यहाँ अपन देश कर अपन गांव कर नाम को उजागरित करते। और सबसे बड़का बात कि आसपास में बहुत जगह टूर्नामेंट होला लेकिन गरभना गांव में कुछ साल से इस तरह का टूर्नामेंट होते। जे कि गांव, हमार गरभना गांव कर इज्जत और मान और सम्मान पूरा एरिया में फैल जाए और वो बदलत तोहर मन का सपोर्ट है। कोई एक आदमी कर यहाँ क्रेडिट ना लगे या जितना भी रोरे मन खड़ा हुई, सबकर सहायता है के, सबकर सपोर्ट है के, जे कि आज हमार गरभना पंचायत हो कि गरभना गांव हो, ओकर नाम को ऊंचा होते, रोशन होते। तोहरे मन के ऊपर लेकिन गर्व लागत है कि नहीं लागत है? तो गर्व थोड़े चीज है के अच्छा काम करबा तो गर्व चीज महसूस होई और गलत काम करबा तो हमेशा सर झुकत वाला काम है से। लेकिन हमें जितना भी ठीक नहीं, सबे कोशिश करब कि हमार गांव, हमार गरभना वासी कैसे हम एक करके रखब, सबकर दिल में एक दूसरे लेकिन प्रेम जागृत कैसे करब, घृणा भावना ना हो, विद्रोह भावना ना हो, उहे के हमार सोच। तो हमार सोच के लेकिन रोरे मन हमके सपोर्ट चाहिए और जब तक रोरे मन का सपोर्ट हमरे के नहीं मिली तो जो टूर्नामेंट फ्रेंड्स क्लब है, वो कभी आगे बढ़े नहीं पारी। फ्रेंड्स क्लब पर सोच गांव कर सोच है के, गांव कर सोच है के फ्रेंड्स क्लब पर सोच। तो हमें एक है कि एक होई के रहा। जय हिंद। तो बनकर नमस्कार। टेम्बा गया और सरपंच श्री गणेश केरकेटा, बहुत बहुत धन्यवाद। हमने मन के जो भी अच्छा अच्छा बात कहला है, उस चीज़ के हमरे के ध्यान दी के चले का है और वही सब में रहे का है। और ऐ जो भी पताका उत्तोलन कर ली, सुनवा ली, सब मन के बहुत बहुत धन्यवाद। बेलून लागुছে तिरंगा पंखा हैला, এটা के हमें हमर तेमा गया और सरपंच कर हाथ रे है करमा। अरे सुनो, अरे छाड़वा मतलब के जानु छे कह हवा रे उड़बड़ का है बा। हमर गरबना ने हमर देशभक्ति, हमर बंधुत्व, हमर फ्रेंडशिप सबु मैसेज जीवा दूसरा के हैला। एतने ई दिनटा बेलून रे समस्त हमर गरबना वासी ऑक्सीजन আছে, हमर जीवन আছে, से जीवा दूसरा जाके फ्रेंडशिप रा मैसेज देबा हैला। समस्त ताली बजाबा। আমার সামান ए रोहित समा असो चॉकलेट होचे बाबू मन के हमर तो ये ले चॉकलेट आनंद। तो हमरे सबके अनुरोध करब बगरा से बगरा हमारी स्पोर्ट्स चली ओकर में अंशग्रहण करवाएं। 5 से 10 मिनट और सुई सूता वाला रेस दौड़। तो एखाने हमार चॉकलेट बंटन करल के बादे हमरे संगे संग हमार स्पोर्ट्स के शुरू कर दो। हमार वॉलंटियर थोड़ा मन के चोनास केरकेटा और संजय लकड़ा, चोनास केरकेटा संजय लकड़ा स्टेज में आवाज करी। हमारे फ्रेंड्स क्लब गरबना के जितना भी हमारे वॉलंटियर भाई बहन मना है, सबके अनुरोध करा जाता है जल्दी से जल्दी मैदान में आने के लिए कोशिश करना है। हमारे एखान आज के स्पोर्ट्स के खेल कूद प्रतियोगिता के शुरू करे के लिए जाती, तो जल्दी से जल्दी मैदान में आने के लिए कोशिश करना है।